करूँ, का करूँ मैं? खेत डहर घलो जाए लगही। हाँ। बहुत काम हे ओती। चलबो कका। चल, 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 चल। रामू। रामू। जी मालिक। चलो। जी। मम्मी! अरे मैं हरव। ते यहाँ का करत हस? कोनो देख लिही ना तो तोला बछवा के साथ बांध दिही। अरे तोर बर तो मैं गोबर ला घलो धर डरे हंव। हे बछवा का चीज हे? का होगे बेटी? काबर चिल्लात रहेस? मैं कहाँ चिल्लाए हंव? हाँ, वो छिपकली देख डारे हंव, तेकर सेती। का बतावंव टूरी तोला रे? अभी जा यहाँ ले। ट्रैक्टर खराब होगे हे मालिक। अच्छा। अरे यार, ये तो प्यार भारी पड़त हे मोर पर। का करंव, का करंव? ते पाय के, अच्छा। मैकेनिक ला बुलाए हंव। खेत में खातू घलो छितवाना रहिस मालिक, बनिहार मन ला बुलवा लूं का? सकुबाई। का करूं, का करूं, का करूं? भगवान बचा ले, बचा ले। बाबूजी, हाँ? तोला माँ बुलाथे। हाँ, हाँ। अच्छा शत्रुघ्न। हाँ मालिक। ते खेत चल दे, मैं खेत में आवत हंव। ठीक हे मालिक। ए ले सकुबाई, हैं? माँ ह तोर बर 50 रुपया भेजे हे। चल जा यहाँ से। बाबूजी। ए बाबूजी। हाँ? हाँ? मैं एती हंव। हाँ? अरे, अतका पी डारे हंव कि साला कुछ समझ नहीं बाबूजी, रेनू घर पे नहीं हे, ओकर घर वाला मन कहाँ गे? कोनो नहीं हे। वो अपन बाबा घर गे हे बलौदा बाजार। बलौदा बाजार? ए दिलेश, तैं जान के का करबे? कोन दिलेश? मैं निक्की हंव। हाँ, मैं सतरोहन हंव। हाँ? तो मैं कोन हंव रे? अरे सद्दूधन तो मैं हरंव रे। कइसे? हाँ? यार, जब भी कामनी मैडम आथे, त ऐसे काबर लगथे कि बैकग्राउंड में म्यूजिक बजथे? हाँ यार, मुझे भी ऐसा ही कुछ लगता है। स्टूडेंट, आज हम कुछ नया पढ़ेंगे। प्यार, इश्क, मोहब्बत। मैं इसके बारे में आप सबसे जानना चाहती हूँ। प्यार तो टाइम पास होथे मैडम। तोर थोथना होथे। प्रगति, तोर का ख्याल हे? प्यार, प्यार तो बस एक एहसास होथे। प्यार ला एक्सप्रेस करे बर शब्द कम पड़ जाथे, बस हो जाथे। कब, कहाँ अउ कैसे, पता नहीं चले। ऐसे प्यार तो पिक्चर में होथे मैडम, रियल लाइफ में नहीं। प्यार रियल लाइफ में भी होथे। आप बोलत हव तो जरूर होत होही मैडम। बस हीरोपंती दिखाथस, कभू प्यार करे होबे तब तो पता चलही। मैं नहीं मानव। का नहीं मानस? मैं नहीं मानव कि आजकल प्यार होथे। अब तो लोग बस टाइम पास करथे। आजकल के लड़की मन ला तो गाड़ी में बैठाओ, आइसक्रीम खिलाओ, पिक्चर दिखाओ, शॉपिंग कराओ, बस होगे प्यार। हर लड़की एक जैसे नहीं होय। पता हे कैसे होथे। शुरू शुरू में सती सावित्री कस रहिथे, धीरे धीरे डिमांड बढ़ जाथे। बेबी ये ला दो, बेबी वो ला दो। डिमांड पूरा कर दो तो ठीक है, वरना बेबी तुम अच्छे नहीं हो। अच्छा, अउ तुम्हर मन के का काम हे? एक ठन फोन म सिम बदल बदल के लड़की मन ला पटाथो, दो तीन झन गर्लफ्रेंड रखथो, ऐसे करथो जैसे स्कूटर म स्टेपनी रखे हो, जहाँ एक टायर पंचर त दूसर ला लगा लिस। हाँ, अउ तुमन जब फोन के जब बैलेंस खतम होथे त, बेबी मोर फोन में रिचार्ज करवा दो ना। ये तो शुक्र है कि कंपनी वाला मन के बैलेंस ला सस्ता कर दे, नहीं तो तुमन रिचार्ज करवा करवा के हमन ला तो कंगला बना डरते। अउ तुहर मन के का काम हे? बेबी, तोर अब्बड़ याद आथे। तोला देखथों तो कुछ कुछ होथे। तोर बिना कुछ भी अच्छा नहीं लगे। तोर बिना मैं कैसे रहूं? ओ हाँ, तुमन पैसा वाला मन ला पटाथव, जो अच्छा दिखना चाहिए, ओकर बाद भी तुमन भाव खाथव। अउ हाँ, एक बार तुम्हर जाल में मछरी कस फंस गे, त तुमन ओला लूट लेथव। ठीक है, अब तुम दोनों चुप रहो। तुम चुप रहो। Get out. तोर सेती मोला कामनी मैडम क्लास से बाहर निकाल दिस। अरे पहले तो तहीं चपा चपा शुरू करे हस। पता नहीं कामनी मैडम मोर बारे में का सोचही। तोला बस अपन चिंता है ना, जब ले मिले हस सिर्फ मोला परेशान करत रहिथस। तोला और कुछ काम नहीं है का? अरे तोला का पता कि मैं कतका बिजी रहिथंव। त काबर यहाँ बैठ के घास छिलत हस? काबर कि पता नहीं, जब तोला देखथंव ना, तो मोर दिल में जोर जोर से घंटी बजे लगथे। सच्ची? सच बताओं तो मोला भी ना एकदम ऐसनेच लगथे। जब तोर बारे में सोचथंव, तोर आगू कामनी मैडम कुछु नहीं है। सच्ची? हट! शकल देखत अपन आईना में, सौंदर्य का दिखथस। छोटा। ये लाइन ला तो मोला बोलना रहिस, एक लाइन पहले बोल दे। Will do friendship with me? Will do friendship with me? Will do friendship with me? Will do? ए भाई, लाइब्रेरी कहाँ है? अरे मोला नहीं मालूम। अरे तैं यहाँ पढ़थस अउ तोला नहीं पता? आगे जाके बायां मुड़बे, दायां में लाइब्रेरी है। जब तोला पता है, त तैं मोला काबर परेशान करथस बे, हैं? जा लाइब्रेरी में, अउ जो तालाब है ना, ओमा डूब के मर जाबे। हाय। हाय जी। हेलो। किशन सिंह, ग्राम परदेवा, पोस्ट देवरी, थाना राजिम, जिला गरियाबंद, पिन नंबर 493992। घर पे इनवाइट कर रहे हो क्या? आपसे कुछ कहना था जी। क्या? Will do you membership with me? Will you do membership with me? Oh, you mean to friendship, right? हाँ हाँ, same same. Of course, of course. हम दोनों एक ही कॉलेज में पढ़ते हैं, तो फ्रेंडशिप करने में क्या प्रॉब्लम है? Hi, I am Hema. You are nice पोपट। पोपट? मतलब ब्यूटीफुल लड़की। ओ, तुम भी बहुत फनी हो। अच्छा तो ठीक है, मैं चलती हूँ, बाद में मिलते हैं, बाय। बाय जी।